जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित अउ आप मन देखत हव हमर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं छत्तीसगढ़ी नाच पार्टी मया के संदेश कोलदा गबोत खल्लारी वाले मन के बहुत ही बेहतरीन हंसी मजाक अउ कॉमेडी से भरपूर पारिवारिक रोमांटिक गम्मत छलिया सनम के भाग 3। संगवारी हो, अभी तक के कहानी में आप मन देखे हो, राधा राजू दोनों झन के बीच में प्रेम हो जाथे अउ प्रेम ह आगे बढ़त रहिथे। एकर संगे संग उनकर प्रेम कहानी के बारे में जानत रहिथे गौंटिया के भांचा केचकेचा ह, अउ केचकेचा ह ये बात ला अनन्या ल बताथे। तब दोनों झन ये बात ला जाने लग जाथे। अंततः अनन्या अउ केचकेचा दोनों के बीच में भी प्रेम हो जाथे। एकर बाद कहानी आगे बढ़त रहिथे। फिर राधा ह एक दिन खाना खाए बर बैठे रहिथे, तब ओकर तबीयत खराब हो जाथे अउ ओला उल्टी होए लगत रहिथे। तब गौंटनिन ह मितानिन ला बला के चेक कराथे, तब पता चलथे कि राधा ह गर्भवती हो गे हे। एकर बाद राधा के माँ ह गौंटनिन भारी नाराज होथे, अंततः गौंटिया ल बताथे। फिर राधा के ऊपर गौंटिया घलो नाराज होथे अउ ओला घर से निकाल देथे। एकर बाद कहानी में का का होथे आप ला देखे बर मिलही। त चलव आओ संगवारी देखथन छलिया सनम के अंतिम आखिरी भाग 3। अउ राधा ल मार के निकाल दिस। अब अपन घर जाबो भैया, नाक ल काट दिस टूरी अपन ददा के। सुरपनखा के नाक ह कटिस त मोर थैली म गिरिस, अउ राधा के नाक ह कटिस तब कानाकोटी गली म गिरिस। जात हों, अरे सुरता आ गे अनन्या, कभू कभू मोला प्रेम करत रहिस हे। अरे अनन्या। काय जी? कुछ जानत हस? काला? कहाँ गे रहे? माथा टेके बर। हैं? माथा टेके बर। माथा टेके? हाँ। काकर? भगवान में वो, मंदिर में। त तीन-तीन दिन ले? आई, रोज जावां हम पूजा करे बर। सुनत हस? कैसे? राधा ह पेट भरा डरिस। आई? भगवान कसम। मामी ल मार के निकाल दिस, मोला मार के निकाल दिस। तहू ल मार दिस वो? तीन कोड़ा मारे हे ममा। आई? राधा राख ले कहा दिस, त मैं पेट भराए ते राखूं। बड़े करे में नहीं रहे हैं, ते मेर महू कुट कुट ले मार डार। अब अपन घर जात हों, अब तोर विचार ला बता, कैसे करे, मोर संग जाबे कि नहीं जात? ते कैसे करथस जी? त बता न त वो। जिए मरे कसम खा हा, साथ निभाहूं कहिके, ऐसे हाँ। छोड़ के जाबे? हाँ, त चल मोर संग फिर। ले चल जा, हाँ। ये ऐसे नहीं लेगों। त कैसे लेगबे? ये दे घासीदास बाबा के मंदिर हे ना? हाँ। यहाँ हमर सब सगा सोदर मन आए हे। तोला जयमाला शादी करके लेगहूँ, जा जयमाला लेके आ। हाँ जी। कैसे हे टूरी ह? बिहाव करत हों, हैं? बने हे? अब्बड़ दिन में 5-3 साल खोजेंव त वहू गोभारिन ला फेर बने हे। देखो भाई, मैं बिहाव करत ताली बजाहूँ भाई, तुहरो बिहाव म बजाहूँ मैं ह। ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमः। ओम हरि ओम मंगलम गरुड़ध्वज पुंडरीक तनो काक्षो हरि। बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, अरे नवा जिनगी वो मोर संग बिता ले। बन के दुल्हनिया मैं तोर घर आहूँ, नवा जिनगी गा तोर संगे बिताहूँ। बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, अरे नवा जिनगी वो मोर संग बिता ले, अरे नवा जिनगी वो मोर संग बिता ले। बन के दुल्हनिया मैं तोरे घर आहूँ, बन के दुल्हनिया मैं तोरे घर आहूँ, नवा जिनगी गा तोरे संगे बिताहूँ, नवा जिनगी गा तोरे संगे बिताहूँ। मैं कहाँ जाऊँ? आज मोर माँ बाप जी मोला घर से निकाल दिस हे, अब जाऊँ त कहाँ जाऊँ? तेकर ले अइसे करथों, राजू त हमेशा के तरह मोर इंतजार करत होही। तेकर ले ओकरे पास जाथों, अपन दुख भरी कहानी ला ओला बताथों। मन नइ माने देखे बिन तोला, तरसत आँखी तड़पत चोला। मन नइ माने देखे बिन तोला, तरसत आँखी तड़पत चोला। तोर नाव के माला मैं जपत रहिथों, तोर नाव के माला मैं जपत रहिथों, तोर सुरता म रसता जोहत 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 रहिथों। चल ना जी, ए राधा पगली कहाँ आथे, कहाँ जाथे? 2 घंटा हो गे ओकर इंतजार करत करत, अउ अभी ले ओकर पताच नइ हे। आन दे ओला आज। राधा, ए राधा। हाँ राजू। अरे का होगे जी? आन दिन त भारी वो हंसत कूदत आत रहे, आज कइसे होगे त एकदम उदास जइसे दिखत हस? ए राधा, अरे का होगे? अरे का चीज के कमी पड़ गे जी? एक बार तो मोर से बोल। सुनत हस राजू? हाँ राधा। आज ना, आज मोर माँ बाप मोला घर से निकाल दिस हे राजू। कइसे बात करत हस जी? अरे बिना मतलब के तोला घर से कइसे निकाल दिही राधा? अरे का बात हे जी? मोला बोल ना। सुनत हस राजू? हाँ। आज जे कारण से मोर बाप मोला घर से निकाले हे राजू। हाँ। वही कारण मैं तोला बताए बर आए हूँ। का बात हे राधा? सुनत हस राजू? हाँ। मैं ना, हाँ, बोल ना जी। मैं तोर बच्चा के माँ बनने वाली हूँ राजू। कहीं खा पी के आ गे हस का वो? रंग रंग के बात करत हस। नहीं राजू, मैं का खाऊं अउ का पीहूं जी? जो सच बात हे ना, ओला मैं तोला बतात हूँ राजू। मोर सामने में सब चीज के मजाक करबे, लेकिन ये सब लोग मजाक मत कर। नहीं राजू, मैं मजाक नहीं करत हूँ राजू, जो सच बात हे ना, ओला मैं तोला बतात हूँ राजू। राधा, मोर एक बार कसम खा के बोल, जो भी बात बोलो सही बात हे। मैं तोर कसम खा कहत राजू, मैं सही में ना, मैं तोर बच्चा के माँ बनने वाली हूँ राजू। ये बात बोले के पहले मर क्यों ना गे राधा? मैं तोला का समझा रहा हूँ राधा? अब आज तैं का करम करके ये पाप के बोझा तैं मोला चाहत हस? नहीं राजू, तैं अइसे काबर बोलत हस राजू? ये तोला का होगे राजू, का होगे तोला? हे राधा, तैं जइसे रास्ता में आए हस ना, तैं वइसे रास्ता में चले जा। मैं तोला राख नहीं सकूं राधा। तैं अइसे काबर बोलत हस राजू? मैं तोला छोड़ के कहाँ जाऊँ राजू, कहाँ जाऊँ? दुनिया में जा, जाके कोई जगह मर जा, लेकिन मैं तोला राख नहीं सकूं राधा। नहीं राजू, ऐसे मत बोलना राजू। ये दुनिया तोर सिवा मोर कोन हे राजू, कोन हे? ए राधा, तैं मोला कर दे। नहीं राजू। ये तोला का होगे राजू? मैं तोला कइसे विश्वास दिलाओं, कइसे समझाओं तोला? आज वो दिन ला भूल गे। साथ जीबो साथ मरबो करके कसम खा रहे राजू। आज हमर प्यार के निशानी मोर कोख में पलत हे राजू, मोर कोख में पलत हे। आखिरी बार बोलत हंव, तैं मोर नजर से हट जा। नहीं राजू, तैं अइसे काबर बोलत हस राजू, काबर बोलत हस? बार बार एक बार बोलना पड़ेगा। एक बार में समझ में नहीं आ रहा था। अरे राधा, अरे मैं कइसे विश्वास कर लंव जो तोर कोख में होही, मोर औलाद होही? मैं तोला कइसे विश्वास दिलाओं राजू, मैं तोला अरे गलती करे पहले तोला बार बार सोचना रहिस राधा। आज तैं अतका बड़ गलती करे हस, अब ये गलती के सजा तो मोला दे दादा। आज के बाद तैं मोर लिए मर गे राधा, अउ मैं तोर लिए मर गेंव राधा। अउ आज के बाद तोर शकल भी देख ल पसंद नइ करंव राधा। हे भगवान, ये आज मोला कौन से जनम के पाप के सजा जेला मैं देथों भगवान? आज मैं अपन माँ बाबूजी के नहीं हो सकेंव, अउ जेला मैं अपन तन मन धन से अपन मानत रहेंव, आज ये मोला बीच मझधार में छोड़ के चल दिस, मैं जाओं तो कहाँ जाओं? हीरा ल पथरा जाने ओ, पथरा ल हीरा रे। तेकरे सेती मोर जिंदगी मा समा गे हे पीरा रे। मोर दुख ला जान जाते, तैं मोला नइ भुलाते। मैं तोर घर मा जातेंव, संग मा जिनगी बितातेंव। मोला तोर संग मया हे रे, मोला तोर संग मया हे ना। हे भगवान, मैं मानथों कि मोर से बहुत बड़ी गलती होय, लेकिन ये गलती सजा ल मोर बच्चा ल काबर दों? एकर का गलती? ये तो आज दुनिया में नइ आय। हे भगवान, मैं का करों, मोला कुछ समझ में नइ आत हे। ये दुनिया में बहुत सारे लोग तो हावे, लेकिन मोर दुख ला कोन समझही? तेकर ले अइसे करथों, जाथों कहीं भी, जे मोर दुख ला समझही, मोला आसरा दे। बेवफा प्यार की राहों में मुझे छोड़ गया। बेवफा प्यार की राहों में मुझे छोड़ गया। कितना नाजुक है मेरा दिल, उसे क्यों तोड़ गया। कितना नाजुक है मेरा दिल, उसे क्यों तोड़ दिया। क्या करूं मेरे सनम, गम ने मुझे तोड़ दिया। क्या करूं मेरे सनम, गम ने मुझे तोड़ दिया। मेरे हालात ने रिश्ता गमों से जोड़ दिया। मेरे हालात ने रिश्ता गमों से जोड़ दिया। जाने क्यों लोग मोहब्बत किया करते हैं, जाने क्यों लोग मोहब्बत किया करते हैं। अनन्या। काय जी? अरे, अब्बड़ धुरिहा हे रस्ता, चला। हमर घर जात हन। कामे जाहूँ, रेंगत? कामा लेगबे ते जा। अब रेंगते दिखत हे, मोटर तो छूट गे, के ठन चलथे। त जिही म लेगबे तिही म जाहा, जिही म। हैं? जेमा लेगबे तेमा जाहूँ मैं, हाँ। रेंगत जाबो। बाबूजी। संगवारी रे तोला झुलना झुलाहूँ आमा के डार मा। संगवारी रे तोला झुलना झुलाहूँ आमा के डार मा। संगवारी रे तोला झुलना झुलाहूँ आमा के डार मा। मझलिया तरिया पार म आबे, मझलिया तरिया पार म आबे, बइठे रहूँ इंतजार मा, इंतजार मा। संगवारी रे मोला झुलना झुलाबे आमा के डार मा। संगवारी रे मोला झुलना झुलाबे आमा के डार मा। मझनिया तरिया पार म आहूँ, मझनिया तरिया पार म आहूँ, बइठे रहूँ इंतजार मा, इंतजार मा। झुलना झुलाबे आमा के डार मा। संगवारी रे तोला झुलना झुलाहूँ आमा के डार मा। बांधे रे मोला तैं पिरीत के बंधना मा, चूड़ी बजाहूँ मैं तोरे से अंगना मा। बांधे रे मोला तैं पिरीत के बंधना मा, जिनगी पहाहूँ मैं तोरे से अंगना मा। तोरे मन बसे मोरे बस मा होगे, तोरे तन मन मोरे बस मा होगे, दू दिन नैना चार मा, नैना चार मा। झुलना झुलाबे आमा के डार मा। संगवारी रे तोला झुलना झुलाहूँ आमा के डार मा। झुलना झुलाहूँ आमा के डार मा। झुलना झुलाहूँ आमा के डार मा। ये गांव हरे हमर। देखत हस हमर गांव के दाई ददा मन ला? हाँ वो। हाँ, अइसे हमर गांव। कहत लागे हमर गांव वो। या हमर घर ला ते देखत हस। रहा रे अननिया, तोला कामे बइठारों। चनिए घर में जाला माला मन ला पोंछ लेथों, नावन नेवन निन्नाने हो। ए दई गोदरी ल दुनो। हमर दई छोड़े रहिस एला मरिस त। ए दे रे बहू आही त बइठारबे कहिके। लटपट पाए हो रे अननिया। आ, बइठ। अब्बड़ थक गे हंव जी। गोड़ हाथ रगड़ दों। नहीं, नहीं लागे। नहीं लागे? नहीं लागे जी। हाय, 3 साल ले खोजेंव अननिया, तब तोला पाए हों रे माँ कसम। अइसे लागथे मोला। कइसे लागथे? तोर कर बइठेच रहितेंव का, अइसे कहिके। त बइठे तो हस जी। माने छोड़े के इच्छा च नहीं होय वो। आयो। अननिया। काय? काय? हाँ? बताओ। बता ना। अघन पूस के महीना रानी। अच्छा। लागत हवय भारी जाड़ रे, ये गोदरी मा बढ़िया ले गोरी, ये बचा ले मोर परान। गोदरी मा बढ़िया ले गोरी, ये बचा ले मोर परान। अघन पूस के महीना राजा, अघन पूस के महीना राजा, लागत हवय बड़ जाड़ रे। गदरी मा ओढ़ा ले राजा, ये बचा ले मोर परान रे। गदरी मा ओढ़ा ले राजा, ये बचा ले मोर परान रे। 12 बजे के बेरा में रानी लागत हे बड़ जाड़ वो। 12 बजे के बेरा में रानी लागत हे बड़ जाड़ वो। अघन पूस के महीना रानी, अघन पूस के महीना रानी, लगत हवय भारी जाड़ रे। ये गोदरी मा ओढ़ा ले गोरी, ये बचा ले मोर परान रे। गोदरी मा ओढ़ा ले गोरी, ये बचा ले मोर परान रे। गदरी मा ओढ़ा ले राजा, ये बचा ले मोर परान रे। ये बचा ले मोर परान रे। सुनत हस जी? ओए। अब्बड़ ठंडा लागत जी। हाँ, ठंडा लागत हे? हाँ। चल, मैं ओढ़ा देथों तो। सुन तो। सुन ना। सबो गोदरी ल तो देख, गोदर मोदर कर डरे हे। ये खूब तेल डारे ते हा तो। धर बने जठा। हेलो। सोहन लाल साहू जी, खिलारा वाले भैया जी, हमारे भाई साहब कॉमेडियन किंग के कॉमेडी को देखकर 100 रुपए का सप्रेम भेंट मया के संदेश नाच पार्टी कोलदा गबोद को मिला है। इन भाई को हम अपनी पार्टी की तरफ से तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं। धन्यवाद, धन्यवाद और बहुत बहुत धन्यवाद। अनन्या। काय जी? सुत जा ना। हाँ। अनन्या, नींद नी परत हे रे। महूँ ल कइसे कइसे लागत जी। ईमान से। गऊ। फेर काय करबे, सुत जा। अनन्या। फेर काय होगे? नींद नी परत हे रे। ले ना जी, भई थोकन आराम कर लेथन। ले आराम कर ले। देख ना दई, ये चलत चलत मैं कहाँ गे? ए गाँव ह जाने पहचाने असन लगत हे, ये गाँव ह किचकिच गाँव असन दिखत हे, अउ ये घर घला कुकरी घर असन लगत हे। ते कली से करथों, आवाज दे के देखथों, शायद घर में होही ते। किचकिचा, ए ये किचकिचा, किचकिचा, ए ये किचकिचा। ए, ये कुकुर साले भूकत हे। अबे। अरे, 2-3 साल ले घर सुन्ना रहिस रे, कहीं बस बुसा गे का रे? अबे! काय नरियात रे? ये का जना जी, काय केचकेचा, केचकेचा कहात हो? मोला का पासी लागत केच। अबे, ये बड़वा कुकुर साले हे। भुक, चुप्पे नहीं बे। काय रे? यार, 4 बजे के बेरा। काय यार? खोल के देखो का कपाट ला। कपाट ला कथों वो। नरियावत हे। नरियावत हे, कइसे करबे, डर्राबे त बने। कइसे करथस जी, बाबू पिला हो डर्रा जावत हे। अरे डर्रा हे त तोला बिहा करे हों रे। खोलो। ये पड़वा कुकुर भुकथे। जत कुदा खाबे। एती आ। काय? पहिली देख लेथन, खोल दा, कपाट ला खोल के त हेरबो। खोला नहीं, खिड़की देख के झांकबो। अच्छा, चल देख तो। भागो, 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 भागो। काय? बड़े जन खड़े हे। काय खड़े? मैं का जानों, बाहर में खड़े हो। कइसना हे? करिया करिया दिखत हे। माँ कसम। गऊ। खोलो धुन नहीं रे। हैं? खोलो धुन नहीं। धर लिही ता? धरही ते छोड़ाबे नहीं। अब देखे हो, खोले बर खोलबे। हाँ। लेकिन खोलते साथ पल्ला भागबे। हाँ, ले, मैं नहीं भागे सकूँ, तीरबे। हाँ, ले देख के जाबे। भड़ा। ये दाई। ए, नहीं, मोर जोड़ी। नहीं, नहीं, दाई। अरे, ऐसे करो, नहीं, नहीं, मोर जोड़ी, मोर जोड़ी। नहीं, नहीं, नहीं। अरे। उठा ना रे। माँ कसम, कनिहा टूट जाही मोर। ए दादा। काय रे? केहेंव त बात माने हस? माँ कसम, जांग टूट गे रिहिस बे, बांच हचक ले गिरिस। तोला केहेंव ना, फरका खोलबे, तुरंत पल्ला भागबे कहिके। नी सके वो। नी सके हाँ वो। मत जा देखबे काय। दती आ तो दती। यह बिहनचे ले। आई? ये त मनखे वो। हैं? मनखे। मनखे? जबरन के डर्रात हन। तोरे सेती ता। ते ह डरपोकनी गतर के। आई? ए, त मोला पोटारत हव। जा देख तो कोन हे। कुकुर पीला नहीं हो भैया। ए, पूरा के मारे मोला डर लागथे। कइसे करथे रे? मैं का जानों की कर? की करथे? हाँ। हेरे च नी सकत, मुहूँ नी दिखत हे, कोन हे ते? देख ना। दे, देख ना, मोर डर लागत हे। देख, माँ, देख, देख। माँ कसम, देख ना रे, देख ना रे। मैं नहीं जानता, ये देख, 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 देख। ए, का फांदा आगे हमर गा, बिहनिया ल गा, आजे चलाने हो लेवा के। अब नीच डर्रांव, कतको चू चू करे। आई, एला का होगे या? माथा काला पीटत हे, मुड़ी काला वही दे। आई, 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 कइसे होगे एला या? आई, आई, कइसे गोड़ हाथ मुड़ी काला खजवात हे दाई? एला का होगे? आई, ये कइसे करथस वो? अरे अनन्या। काय? कइसे करथस जी? अभी कहीं चीज नहीं करे हबे। कइसे मुड़ी काला ठोकत हे? काला बताऊं? का होगे तेमा? वो टूरी हर तो रे। कोन हा? हमर मामा के बेटी पेट भरा खुसर के हमर। ये दाई। मैं का करंव दाई? अरे ते काबर रोथस बे मोर विधायक? मोर जिंदगी बर्बाद कर दिस दाई। ते रोथस ते मोर छाती चिरा जाथे रे। ते ओला काबर लाने हस? ते मत रो रे मोर विधायक। चुप ना बे। ते ओला काबर लाने हस वो? मैं निकालहूं फेर ते चुप रह, तो रोथस ते मोर जीव जल जाथे। तो का नांगर फांदे बर लाने हस ओला? माँ कसम ते चुप भाई, मैं अभी खेद देत हूँ। निकालबे तब भी रइहूँ मैं। ते रोबे भर मत, माँ कसम आंसू तोर कर नहीं लागथे मोला। राधा, निकल चल भाई, हमर घर ले, हमर डौकी रोवत हे। दे, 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 दे। आसिया हे, हे, हे करत हो। तुम्हर घर जाती त जानते। अनन्या। का होगे? नहीं सकत हो रे, अब्बड़ गरू हे। तनियाक फेंक, वहाक कर जाही। ये दे, दे। नहीं सकत हो रे अनन्या, नहीं निकलत। अइसने कहीं भुलवा रहे हस मोला तिहा। मत रो न बे। चुप ना रे। चुप ना मोर डौकी। मोर रानी रो। साले रोत नहीं अतना कहीं बे। डरवाता चल दिया। का होगे? कहीं नहीं होय। एला पूछ तो कइसे आय? राधा। हाँ दीदी। कसिया बहिनी, हमर घर ले शादी होके अच्छे आहन या, अउ ते हमर घर आगे हस बहिनी। सुनत हस दीदी, आज मोर माँ बाबू मोला घर से निकाल दिस या। अउ जेला मैं अपन तन मन धन से अपन मानत रहे हूँ, आज ही मोला बीच मझधार में छोड़ के चल दिस। अब मैं जातेंव त कहाँ जातेंव? तेकर सेती ना, मैं तुंहर घर मदद के उम्मीद से आए हूँ। हाँ, हमर घर मा मदद के उम्मीद से आए हस। जा ना, महेंद्र भैया घर नहीं खुसर जाते। सुनत हस बहिनी, देख तो हमर घर हा फूटे पड़े खंडहर कस हवय बहिनी, हमन तोर काय मदद करबो बहिनी? सुनत हस दीदी, ये दुनिया में अउ तो कोई मोर जान चिन के पहचान के नहीं हे। अब मैं काकर घर जातेंव, तेकर सेती ना, मैं तुहरे घर आए हूँ यहाँ। हाँ, हमर घर आए हस, जानबूझ के पेले हस। अनन्या। काय जी? कैसे करों? कैसे करबो ते जान? हैं? ते नी जानबे वो, कैसे करबे तेला? अरे घुसर गे तब कैसे करबे? धर डेना ला। ऐसा दू घाव ऐसे हलाबे, तीन घाव ले। कहाँ ने? अउ कचक के फेंकबे। फिर? लइका होई अउ का फेर? कोन हा काय के मारे मरत हे, तोरन ते सोचे हवय। वाह, त हम तोर मारे मरत हन, त ये का अपन मारे मरत? त बिचारी हा अतका दुख में हवय, ते ओइसने करबे हो? वाह, त हमू त आजेच लेवा के लाने हन, त हम तीन ट्रैक्टर माटी फेंक दे रहते त। सुनत हस जी? काय? मदद बर आहे जी। हाँ, ले आए ती। ते काय मदद करे सकबे? हाँ जी, हमन काय मदद कर सकबो? हाँ, त कैसे कहत हस? वो तो आहे कि बतावत हूँ जी मैं, हाँ। हाँ, त कैसे करबो? कैसे करबो? बिचारी के दुख ला देख ना जी। मैं नहीं देखों, ते देखते हैं। लेन बता ना। सुनत हस जी? हाँ। जाना जी, काकरो जगह गौटिया मन में। अरे, हमार खेत उबरत रहिस हे सो। त कैसे हो गे? फेर कमाबो कहत रहे, तब ते तोर मारे मरहूँ, फेर धरहूँ। जाना जी, धर दे। हाँ, जाना जी, धर दे। एक से सेक हमर घर बूता आथे गा। गौटिया जयराम। जयराम, जयराम। आना एक कनी। बाबा जी। बूता रहिस। अरे मोर पर कई ठन फांदा लगे हे गौटिया। अब्बड़ दिन में दिखे ते हाँ। 3 साल ले ममा घर रहे हूँ। चार पांच बेर गे हँव, खेत ह उबर गे, ऐसे कि बताहूँ, ऐसे हाँ, तो मैं तो ममा घर ले वंते चल दे रहे हूँ। या। तो सब बढ़िया, बढ़िया? हाँ, बिहाव कर डरे, एक नंबर हे माँ कसम। तो कैसे कार्ड वार्ड घला नहीं दे जी, बरात तब बरात? उहाँ बिहाव करे तो काला बा कार्ड देते हैं जी। ऊंचे तोर ममा घर? ता। हाँ, जयमाला शादी करे हूँ। तो भौजी कैसे हे? माँ कसम, जब रेंगथे नहीं काना खोल के गली में, हाँ। तो कई झन डोकरा मन ओकर तीरे तीर में से उड़ाथे। तो लाने नहीं रहते जी, देखे वो तो गली दलल दलल करथे, मोर डौकी रेंगथे ते। हाँ, हाँ। हैं? आबे ना, मैं नहीं रहूँ तो देखे ला। हाँ, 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 हाँ। चल बता, का बात हे? बात ऐसे सरपंच, हाँ। गौटिया। हाँ, बता। मोला मोर खेत ला राख के अउ पैसा दे देते। अउ काहे काम आ गे तेमे? डिलीवरी काम आ गे हे ना। कैसे कहू आय असन गोठिया? भगवान कसम गौटिया, डिलीवरी कराहूँ। कोनो पतियाही का? 5 साल, 10 साल ले डॉक्टरी, मुलाजी, बैगा वैगा धरबे तब आथे। फेर कोन जानी दादा एकर मशीन का हे? अउ आजे रात भर नहीं। जे लोग लइका नहीं होय ना 80 साल के, तहू ल मैं राते भर में होवा देथे। मतलब इसने दवाई जानथे? हाँ, वो मशीन हे मोर। अरे बाप रे। सही सही बता भाई, मोला मजाक अच्छा नहीं लागे। सही सही जी गौटिया। हाँ। अब वो बहुत लंबा कहानी हे। बता कैसे? हमर ममा के बेटी ह पेट भरा डारिस, ओकरे बर पहिली सगा गे रहे हूँ। हाँ। अब पेट भरा डारिस तहन हमर घर आ खुसर गे। तो ओकरे कराना हे। त ओकरे कराना हे। सुने नहीं कहते हैं तो हक हुआ है असन। अरे, त मैं ह तभी लाने तो हनीमून ल नहीं मनाए हो। तभे त मैं कहत हूँ। एक काम कर ना। का? अभी गौटनीन ह नी हे। हाँ। ओ हमर गांव जयंती मनात हे ना। हाँ। तेती ओ लिपई पोतई करत हे। एको डेढ़ घंटा के बाद आबे। ये दे गौटिया अबक तबक हो गे, बहिना 407 ले मंगवाहूँ लेगहूँ। तो अभी तो नहीं हे भाई, तो कैसे करूँ? रथे तो देथो नहीं। देथस गा, हर अभी तक एको बेर मोर हर घांव मदद करे हस। फेर भाई अब समय अब ले नहीं, पैसा नहीं हे, इतनी खेत ला बोबे। हाँ, नहीं, वो ओकर बाद में लेके जबे ते हैं। ले ठीक, वो काय करहूँ पैसा ले? नहीं, तो लागत होते नी लेबे जी। हाँ, देबे, ले जा, गौटिया जयराम। जयराम। पैसा घला नहीं मिले। अनन्या। काय जी? अब कैसे करबो रे, खेत ला धरैया नहीं हे तिया। काय बता? खेत धरैया नहीं हे। खेत धरैया नहीं हे? हाँ। त तेहा पैसा बस एक मशीन हे का जी? हैं? पैसा छापे के मशीन हे का हे? अब निकाल ना पैसा ला। पैसा छापे के मशीन हे त हमरे घर बिगड़हा परे हे रे। हे दई, ही हरे का? त काय? काही नहीं लागत, अब मशीन, मशीन कहात रही। हाँ, खस खस पैसा निकले, छप छप छापो त। कैसे करबो ले बता? अब कैसे करबो जी? एक काम कर। कैसे? तोर जतका जेवर गहना पहिने तेल दे। इही माला जी? हाँ, त डिलीवरी कराहूँ। ये गारंटी वाला हे जी। तोर सबो गारंटी हे? हाँ। तहूँ गारंटी हस? कोन जनी लइका होबे धुन नहीं ते। डारो। अब कैसे करहूँ ले बता? सुनत हस जी? हाँ। तिया ना। काय? ई कानाकोट में ना। हाँ। बहुत के जी, दाई दीदी मन हा, हाँ। दयालु हे कहिथे जी। इसने बर दया करही रे। इसने बर फांसी होही, ए बर कोई दया नइ करे, एकर चाल ला जानथस? मोला काय कहे तेला? चिपराहा, रेमटहा, घुनघुटहा। अपन होके तैं छोड़े मोला। अपन होके तैं छोड़े मोला, बातें तेला बताते तोला। अरे लबरी वो, दगा दे के मारे बीच खार, पूरी लबरी रे। दगा दे के मारे बीच खार मा। हिरनी फंसे तोर जाल मा। कीरा परे तोर चाल मा। हिरनी फंसे तोर जाल मा। कीरा परे तोर चाल मा। टूरी लबरी वो, दगा दे के मारे बीच खार, टूरी लबरी रे, दगा दे के मारे बीच खार, टूरी लबरी वो, दगा दे के मारे बीच खार। अनन्या। काय जी? कइसे करबो रे, दिन बे दिन हमर बूता बिगड़ते जात हे। चल ना जी, मांग के देखथन जी। अइसे? हाँ। चल धर। चल हट रे, चल हट रे। होही त होई जाही कथों, नी होत हे। टाइम हे तइसे लागथे। देखो दई ददा हो, तोला दुख लागही ते भई हम नी मांगत हन। हमला रेमटहा केचकेचहा कहे तेकर मांग बाबा। हैं जी? हाँ, कोई देने वाले गरीबी न दे, कोई देने वाले गरीबी न दे। कोई देने वाले गरीबी न दे, कोई देने वाले गरीबी न दे। कोई देने वाले गरीबी न दे। देने वाले गरीबी न दे। मौत दे दे मगर। मौत दे दे मगर बदनसीबी न दे। कोई देने वाले गरीबी न दे, कोई देने वाले गरीबी न दे। इहाँ तुमन दिहा मइया, उहाँ तुमन पाहू, इहाँ। इहाँ तुमन दिहा मइया, उहाँ तुमन पाहू। उहाँ तुमन पाहू मइया, उहाँ तुमन पाहू। मौत दे दे मगर, मौत दे दे मगर बदनसीबी न दे। कोई देने वाले, कोई देने वाले गरीबी न दे, कोई देने वाले गरीबी न दे। दे, कोई देने वाले गरीबी ला दे। अनन्या। काय जी? इहाँ के दाई, दीदी, भाई, बंधु, भांटो मन, दीदी मन, बहिनी मन, भांची मन, छोटे छोटे लइका मन बिस्कुट नइ खा करके आज ये टूरी के दुख ला देख करके बहुत सारा पैसा देन हे। भगवान एकरो दुख के बेरा में साथ दे, सदा धर्म की ओर इकर मन के हाथ लामे रहय, भगवान इकर मनोरथ ला पूरा करे अउ सदा दान देते रहे। बोल घासीदास बाबा की। आदरणीय दाई हो, दीदी हो, मोर बहिनी हो, 5 मिनट में मैं एला डिलीवरी करा के लानत हों। अउ एकर गोसइया कहाँ हे, अउ ये काय होवत हे, फेर 5 मिनट में पता चल जाही। ये कोतई कांटा गोरी वो, गड़गे म झनिया कोतई कांटा। ये कोतई कांटा गोरी वो, गड़गे म झनिया कोतई कांटा। बिन बिन खवाहूँ मउहा के लता वो, बिन बिन खवाहूँ मउहा के लता वो, ये मउहा के लता गोरी वो, गड़गे म झनिया कोतई कांटा, ये कोतई कांटा गोरी वो, गड़गे म झनिया कोतई कांटा। अकरस पानी मकर बरसे, अकरस पानी मकर बरसे, तोला देखे बर गोरी नजर तरसे, तोला देखे बर रानी नजर तरसे, ये नजर तरसे गोरी वो, गड़गे म झनिया कोतई कांटा, ये कोतई कांटा गोरी वो, गड़गे म झनिया कोतई कांटा, गड़गे म झनिया कोतई कांटा, गड़गे म झनिया। देखत हव बहिनी हो, ये घर में आए मोला 5 साल हो गे, हैं? आते साथ हमर घर साहब के नौकरी लग गे व्यवस्थापक के, हैं? अउ आज ने एक दिन फोन नइ करे रहा, अपन भाई फोन करे होही, तब पूछत हँव दई। अई सुनत हस देवर बाबू? काय भौजी, काय बड़ दिन में दिखत हस? कइसे करँव, घर के काम बुता मन फुरसत नइ मिले। या? हाँ। सुना, का कहत हस? तोर भैया फोन करिस का, केहेंव गा? अरे, तोर में करत रहिस वो फोन। अई मोरो म करत रहिस हे। तोर स्विच ऑफ बताइस कस लागथे। अई कोन जानी गा, पठेरा मढ़ा देबे। नहीं, बतात रहिस भैया, हाँ। हाँ। तोर भाभी के मैं लगात हँव, स्विच ऑफ बतात हे कहिके। अई का किहिस गा तोर भैया हा? वो कहत रहिस हे, मैं हा एदे आत हँव, अइसे कहिके बता देबे केहे हे। हाँ। 5 मिनट में आ जाही। अई, आते छंकी से? हाँ, बस चढ़ गे ना। अई ले दई, हम अपन घर के काम बुतन का के भुने, हमर घर वाले आवत हवे दई। अरे वो दिन महूँ लगा रहे हँव भैया थान सिंह, भौजी के में महूँ लगा रहे हँव वो दिन। त कइसे होइस भैया? मोला तेकर बैटरी फुल देहे कस लागथे, चार्जिंगे नइ होय। अइसे? हाँ। होही, अब कइसे करबे, अभी तो मौसम घलो खराब हे। बने वाला राखबे वो। तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। सिर्फ एक बार, सिर्फ एक बार मुलाकात का मौका दे दो। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। जय राम जी। जय राम भैया। अच्छा सुन ना जी। हाँ भैया। मोला कोलदा जाना हे, खल्लारी वाला। अच्छा। महासमुंद जिला। हाँ, हाँ। त बस ह कतका बेर आही कहत रहेंव? बस अभी मिल जाही भैया 5 मिनट में। अइसे? हाँ। मतलब आनेच वाला हे? हाँ, हाँ। नइ चिन्हत हस का जी? चिन्ह डारेंव गा, व्यवस्थापक भैया हस ना, पप्पू भैया। हाँ, हाँ, व्यवस्थापक हरों जी। हाँ, हाँ, चिन्ह डारेंव गा। चल ठीक हे, एकाध दिन मिलबो। हाँ भैया, ठीक हे। आभा, ए आभा। आई, कोन हे दई? दरवाजा म खटखटात तइसे लगथे, अउ मोला आवाज देवत हे। रहा दई, देखत हँव कोन हरे ते। हमर घर साहब हरे तइसे लगथे बहिनी हो गऊ। ए आभा। आई, आत हँव जी। आई, आगे जी। हाँ। ए ले पानी जी, पाँव परत। खुश रहो। ए आभा। या। ए आभा। या, कइसे करथस वो? अउ का कइसे करथस ते, हैं? का होगे? 5 के तो न मन छोड़े। हाँ। एक दिन मोर सुरता आइस हो। कइसे करथस जी? कइसे कर? देखा तो बहिनी हो, काकरो घर के घर वाले अइसने करथे, 5 साल छोड़ के जाथे हो? बताओ, हमर घर के साहब ना देख ले, 5 साल ले मोला शादी करके लाने हे, हैं? अउ एक दिन फोन नइ करे बहिनी हो, काकर घर के आदमी अइसे करथे, बताओ तुमन ला वो। एती सुनबे का वो? नइ सुनों, टार। ओहो, आजकल के माईलोगिन मन के अतकेच बूता हे, एक कन कही होय नहीं त मुँह ल फुलई देथे। भाई। ए सुनत हस आभा? काय? अब ते जानत हस जी, जइसने हमर शादी होइस हे, अउ उसने फट ले मोर नौकरी लग गे व्यवस्थापक के। तब मैं तोला ये कहि के घर में राखे रहेंव कि भाई ओतका धुरिहा जात हँव, नहीं गा, त पहिली घर कुरिया हर चीज के व्यवस्था कर लेहूँ, तहाँ तोला लेगे लेहूँ कहि पारे हँव। अब मैं का जानों जी कि व्यवस्थापक ड्यूटी इतना काम बूता वाला होही कहिके जी। आई तब ले जी, एक दिन मोला फोन नइ करे हस, हैं? ले मोर मन कइसे लगत हे बता, 5 साल अकेला घर में रहेंव त। कइसे बात करथस जी? एक दिन फोन करे हस? 10 बार लगाए हँव, लेकिन कोन जनी कति जगह तोर मोबाइल ला रखे हस, खाली कवरेज क्षेत्र। कठेरा मढ़ा रहेंव, त आवा नइ, तेखर सेती बन बताइस होही। अइसे? त? ले ना भाई, अब आगे हँव ना, अब तोला छोड़ के नइ जाँव। सही में छोड़ के नइ जास ना? मजाक नइ करँव। सही में ना? हाँ। ओकर सेती ना सीधा ट्रांसफर ना, ये हमरे इलाका में करवाए हँव जी। आई। त रहा तो, तोला मैं छोड़ के गे रहेंव त मस्त ते गोल चेहरा के दिखत रहे वो, कइसन सुखा जात हस। कइसे करबे, तोर बिगन मोला खाए बर ना कुछ नइ मिले। हाँ। भूख लगे ना प्यास लगे या। अइसे? कइसे करबे, केना ना बहिनी हो। ले अब आगे हँव ना, ठीक हे? ठीक हे जी। सुनत हस जी? हाँ जी। तोर बर मैं बहुत सारा सामान लाने हँव। सही में? का का लाने जी? अरे तोर बर करधन लाए हँव, आई? खिनिया लाए हँव, आई? ऐंठी लाए हँव, आई हो? अउ रंग रंग के सामान लाए हँव जी। सही में जी? हाँ। आई? त सुन ना। हाँ जी। भारी दिन में अब आए हँव जी, त कुछु कहीं सुना देते, का कहत रहे? आई नैन जी, तीं सुना ना, अब्बड़ दिन होगे, महूँ तोर संग कुछु नइ गोठियाँव जी। अइसे? हाँ जी। ए सुनत हस? हाँ जी। हे, हे, हे। ला, ला, ला। ला, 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 ला। तोर बर ये दौना मया लागे ना। तोर बर ये मैना मया लागे ना। मैं तो दिल तोला दे देतेंव, मैं तो दिल तोला दे देतेंव, तहूँ दिल मोला दे दे ना। तोर बर ये दवना मया लागे ना, तोर बर ये मैना मया लागे ना, तोर बर ये दवना मया लागे ना, तोर बर ये मैना मया लागे ना। मैं तो दिल तोला दे देतेंव, मैं तो दिल तोला दे देतेंव, तहूँ दिल मोला दे दे ना। तोर बर ये दवना मया लागे ना, तोर बर ये मैना मया लागे ना, तोर बर ये दवना मया लागे ना, तोर बर ये मैना मया लागे ना। कभू मिलबो ला अकेला मा, मन के बात बताहूँ वो। रंग जा प्रीत के रंग मा अपन, रानी तोला बनाहूँ वो। कभू मिलबो ला अकेला मा, मन के बात बताहूँ वो। रंग जा प्रीत के रंग मा अपन, रानी तोला बनाहूँ वो। बइहाँ के झूला मा झुलातेंव, बइहाँ के झूला मा झुलातेंव, हृदय के कल्पना हे ना। तोर बर ये दवना मया लागे ना, तोर बर ये मैना मया लागे ना, तोर बर ये दवना मया लागे ना, तोर बर ये मैना मया लागे ना। तैं मोर सपना के अंगना मा, परी बन के उड़थस वो, दूनों आँखी के आगू मा, संझा बिहना झुलथस वो। तैं मोर सपना के अंगना मा, परी बन के उड़थस वो, दूनों आँखी के आगू मा, संझा बिहना झुलथस वो। अन्न पानी कछु नइ सुहावे, अन्न पानी कछु नइ सुहावे, का जादू डारे मोर मा तैं ना। तोर बर ये दवना मया लागे ना, तोर बर ये मैना मया लागे ना, तोर बर ये दवना मया लागे ना, तोर बर ये मैना मया लागे ना, तोर बर ये दवना मया लागे ना, तोर बर ये मैना मया लागे ना। हेलो। ए, सुन ना, आभा। हाँ जी। मैं ओतका धुरेल थके हराए हँव। हाँ जी। मोर मस्त तैं चाय पानी के व्यवस्था कर दे। हाँ जी। अउ मोला कोनो पूछत आ जाही ना, साहब कहाँ हे कहिके? हाँ जी। त आज घर में नइ हे कह देबे, ठीक हे? हाँ जी। मैं आराम करत हँव। हाँ जी, हाँ, मैं चाय बनात हँव ना। हाँ। बाबू होइसे दई हो बाबू, दू हाथ हे, दू गोड़ हे, एक बोर्री हे। 45,999 रुपया 35 पइसा लागिस। लइका फंस गे रहिस हे तरी डहर। डबल ऑपरेशन में आज जतका पइसा दे रहे हँव ना, पान खाहूँ कहत हे, तेकर बर नइ बाँचिस। देखा अनन्या। काय जी? कस रे? काय? तिही साले लइका होय बे, तेम ते पाय हस। नहीं। ओकर दे देबे। साले दुधइन दुधइन बस साहेब। एती आ। काय? दे, लइका ला, मैं पहुँ कनी। ये ले जी। अइसे धराथे। ये ले। ये दे। कइसे रे टुनटुन? काय कहूँ? भांचा कहूँ धुन बेटा कहूँ? हैं? बहिन बेटा कहूँ न जी? हाँ, वो कहा चल रे भांचा बेटा। ये हाँ, ये ना ने धर, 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 धर। ये देखे ना, वो पाय के मैं लोग लइका ल नहीं पाऊँ गा। ये दे नोनी, अब गांव के दाई दीदी मन सब लोग लइका मिल के तोर डिलीवरी ल करेन, डबल ऑपरेशन ला। अब ते सो जा बहिनी, अब हमर काम बूता बिगड़त हे। ओ करा मेछा वाला डउका बइठे, अतका बड़ बड़ मेछा हे, उही ल पूछबे। सुनत हस भैया, ये छोटे से लइका ल धर के मैं कति खोल डगर, कति जंगल झाड़ी अउ कति चौक चौराहा में घुमाहूँ, तेकर ले एक उम्मीद अउ रहिस तुँहर मन से, एकर बाबूजी से मिलवा देते, अइसे कहा। हाँ, जानबूझ के ते केचकेचा घर आए हस। केचकेचा घर जाहूँ त मोर बूता बनही, नहीं बनही त केचकेचा घर रहूँ के होगे। जात हों। तो ये ह तोला मार पीट के निकाले ते दिन ले वो साहब ह, वह ट्रांसफर करा डारे। कहाँ चल दिही गा? वह कोलदा गबाऊ चल दे। मैं पता करके आत हों ओकर दोस्त करा ले। बड़ा मुश्किल में फंस गेंव गा मैं, वह कहाँ जाबो कहत रहेन तीरथ धाम। जयराम गौटिया। जयराम भैया, जयराम, कइसे? कइसे? बड़ खुश हस ए दारी। ये दारी तोर भौजी ल देखे नहीं आत हस यार। बर बिहा करके लाने हों। अंदर हे? माँ कसम। ले ठीक होगे भैया। ओला हमर जे दिन ले लाने हों ना, हाँ। ते दिन ले हमर बिजली ल बुथा दे हों। या? ओकरे लाइट में रथों। अच्छा, अच्छा। मतलब बनेच लाइट वाला हे। हाँ। बताओ भैया, काय कहा था? ये दे, वो साहब रहिस ना, राजू साहब। हाँ। तोर दोस्त हे ना? मोर दोस्त हे। त अब कहाँ हे, नहीं दिखत हे? अरे, वो ट्रांसफर करा डारिस गा। कहाँ? हे, कोलदा का? कोलदा में गा। अच्छा। अब वो बताइस, मोर ट्रांसफर होने वाला हे कइसे, और ये नया धान खरीदी चलिस ना, हाँ, हाँ। वो समय चल दे। अरे यार, काम आ गे रिहिस, ओकरे करते पूछे आ रहे हैं। तहूँ कर्जा ले रहे हो का भैया? कर्जा मोर करा ले हे वो। अइसे? हाँ। चल दिस जी। जात हों त राम राम। राम राम। वह कोलदा गबाऊ चल दे कथे नोनी। चल दे कथे ना। कामे जाबो, पैसा सिरा गे। अब कइसे करबो त? त चलो रेंगत। ले चलो त। चलो आ। अरे अनन्या। ले ना जी ना। ले जाना छोड़ के आबे। मैं? हाँ। ते काय करबे? मैं काय कर, हाँ? हाँ? यदि कानाकोट के लइका मन टीवी देखे ल आथे। हाँ, बड़ झन तो आथे। त ओकरे मन जगह रहिहूँ कहात। हाँ, अउ महेंद्र भैया नहीं आए? साले नहीं तो। कइसे कइसे गोठियाथस जी तेहा? उही दिन ले तो ते अइसने करत हस रे। जेन दिन ले महेंद्र भैया आइस ना, ते दिन ले साले मोर संग ला छोड़त हस। जाबे धुन नहीं जास रे? ये ना जा रहा। ना जोड़ी, ना जोड़ी। जहाँ जोड़ी, जहाँ जोड़ी, जहाँ। ते काबर अपन मार। हाँ, मैं इसने डउका नहीं हों साले। कइसे हड़बिड़ हड़बिड़ होत हो जी, काय? अरे देख ना गा। कइसे? ये ह, मैं वो टूरी ला राह जात हों, नहीं जाऊँ कथे। कोन ला? वो राधा ला गा। त एला रहन दे ना गा, ते कार लेगत हस ओला। करम फाट गे। का हे, महेंद्र भैया घर के ना भौजी घला नइ हे, अउ हमरो हंते चल दे हे। या। हव त रांधही कूटही कथों गा। त तुंहर मन बर खीर रांधही, खीर। रहन दे ना, एकर हाथ का हे। ई नाव लेके हमर देश ह बर्बाद हो जात हे। जेन डउका लोग मन ला देखबे भाई, अइसे जइसे वाला हे। अरे गौटिया, मैं तोर बर खोद डारे हूँ। उसने वाला नहीं हे गा, ये तिहार बाहर आत हे ते, अइसे कहिके। हाँ, छुही लिपहू। हाँ। चल रे। ले चल। चल लगवाबे। ले देखवा ना जी। चला। अरे मन के मन मोहिनी, मोरी दिल के तैं जोगनी वो, ठुमुक दान के। मन के मन मोहिनी, मोर दिल के तैं जोगनी वो, ठुमुक दान के। अरे मन के मन मन मोहिनी, मोर दिल के तैं जोगनी वो, ठुमुक दान के। अरे हाय वो, ठुमुक दान के। अरे हाय वो, ठुमुक दान के। तोर काया पलट गे वो, मया ला डार के, मया ला डार के। तोर काया पलट गे वो, मया ला डार के, मया ला डार के। खोपा म डारे फुंदरा, जिया ओ, जिया ओ, जिया ओ। खोपा म डारे फुंदरा, जिया ओ, जिया ओ, जिया ओ। खोपा म डारे फुंदरा, मुड़ी म बोहे गगरा वो, आँखी म आगे कजरा वो, ठुमुक दान के। अरे हाय वो, ठुमुक दान के। अरे हाय वो, ठुमुक दान के। तोर काया पलट गे वो, मया ला डार के, मया ला डार के। तोर काया पलट गे वो, मया ला डार के, मया ला डार के। तोर काया पलट गे वो, मया ला डार के, मया ला डार के। तोर काया पलट गे वो, मया ला डार के। अरे मया ला डार के। देखत हस, काय लिखाय हे रे? आगे नो। पढ़े लिखे नहीं हो। कोलदा लिखाय हे जी। कोलदा का बहुत लिखाय हे। हाँ। ई गाँव हरे। ई गाँव हरे। एकर बैठो। एकर बैठ ना। तहूँ बैठा। ये दहा मुँह करहू, एती मत करहू, टूरा मन इहाँ देखथे। ए अनन्या, आता एक झन गली में आदमी नहीं है रे। एको झन नहीं दिखत जी। कोन ला पूछो, राजू साहब घर ला? आई, वो दे एक ठा घर दिखत वो। कते हरे? वो दे बिल्डिंग टेके देख ना जी। त ओकर बिहेल दबाओं का? एहे नहीं कहा, वो घंटी कथे। हाँ, वो एला ते एहे कहत हूँ, मैं दबा के देखत हूँ। ले दबा। ए, ए। काय? वो डरबे कर घंटी ना। तब हमार का जाए? नहीं निकलतीस। घर में कहीं काम बूता करत होही जी। त अतेक बेरा ल करतेच रही। त भीतरी में होही, बड़े जन घर नहीं दिखत हे। बाजन देन, हमर का जाही। ए दाई। मोर कनिहा ल टोर डारबे। अभी ला जान कहीं कुदाही तहन। कोन ह कुदाही? अरे आभा। आई, का होगे जी? अरे जा देख तो कोन हमर मनमाने बेल ल बजात हे, जा देख तो। हाँ जी। बड़े कपाट वाला हे। आई, कोने दई मनमाड़े हमर घंटी अब्बड़ बजावत, टोर डरही तइसे दई। कोने दई? खोल। का घुस दूहू के अपन खोला त। ले ना। बड़ा भारी कपाट एकरो। आई, कोन अस गा? ते कोन अस? कोन अस? मैं सगा हूँ। आई, कोन गाँव गा? वाह, कोमा रथों। आई, कोमा म रहिथस? हाँ। काकर सन मिले तो ना गा? साहब संग में। कोन साहब? राजू साहब संग। ते कोन अस ओकर? मैं ओकर बाई हरंव। या बने तुहिल खोद डारे हो। आई, तार गा? काय अस ओकर? ओकर बाई हंव। ओकर दाई अस? ओकर बाई गा। ओकर सुवारी अस? हाँ, ओकर सुवारी हंव। ओकर पत्नी अस? ओकर पत्नी हंव। ओकर मैडम अस? ओकर मैडम हंव। ओकर डौकी अस? ओकर डौकी हंव गा। ए मैडम। का होगे? त सही ते राजू साहब के बाई अस? हाँ गा, ओकर बाई हरंव। त साहब हाबे? साहब तो घर में नहीं हे। त बने बन ही नोनी। कैसे गा? 2 किलो कुकरी लान, 2 ठन पौवा, तहन देख न मोर उछरई ल। ओए हाँ, तोर ददा नान के भरे। हमर ददा नहीं भरे, तोर ददा भरे हो। नहीं आवा? नहीं हे, बाहर गे हे। अच्छा, त ऐसे कर, नहीं हे त मैं ओतेक धुर ले आए हंव, बिना मिले बिना नहीं जाऊँ। त वो त नहीं आ गा अभी 2-3-4 दिन ले। मैं तुहर चौरा में बैठे हूँ, आही तहन मिल के जाहूँ। हमर चौरा में बैठे के त कैसे खरीदई हा? त तुहर घर में थोरे हो, या चौरा में बैठे हो। चल, ओती जाके बैठ जा। हाँ, ये दे। ए नहीं, ये मेरे मन दुआरी हरे हा। बने हे मइलोगन, फिर कैसे साहब ला छोड़ दे रही इसका। अरे आभा। आई, का होगे जी? अरे का होगे जी? कम से कम मोला आराम तो करन दे, काकर सन कचर कचर बात करत? कोन आहे जी, तोर सन मिलहूं किथे? अरे आज घर में नहीं है कदली। ले अंदर में गोठियात। आई, मैं त कहेंव जी नहीं हे कि नहीं माना, दुआरी में बैठे घेक्खर असन। हाँ, त कन्होरा का डेना ल धर के ओती लेग। हाँ जी, वैसने। ए चल, उठ तो एमे ले चल। ले ना, धर ना डेना ल। तहन महूँ, देख, धरत हस, महूँ धरहूँ डेना ल। कइसे नहीं हे? बड़ा विचित्र माईलोगन हस वो। बड़ा विचित्र हे। दूसर के डउका के डेना ल धर देबे। नहीं हे राजू, राजू साहब नहीं हे, जा। हावे, भीतरी में गोठियात रहे हस। वाह, मैं पूजा करत रहूँ का? पूजा गोठियाथे। अरे त भगवान के प्रार्थना नहीं करहूँ का? प्रार्थना करे त कोन हे आभा कहत रहिथे? ए नोनी। काय? का नाम हे तोर नाम? मोर नाम? हाँ। आई, मोर नाम जान के का करबे करते? नहीं, सुनहूँ कहत रहे हो। आई, मोर नाम? हाँ? आभा। बने नाम हे रे। आना, आना। काई? आ। आई तर। बने नाम हे, आ अउ भा। बता नोनी साहब। अरे आभा। वो देख। का होगे जी? काकर सन बात करत हस जी, हला कान लाग गे। नींद नहीं परत हे। कोन आए हे जी? अउ तोन पूछत हे, पैसा पटाहूँ कहात हो? ले मैं देखत हूँ, चाय बना तो। हाँ जी। या साहब, जय राम, जय राम। कइसे? सब बढ़िया, बढ़िया। हाँ, हाँ। अच्छा, तोर बर कुर्सी मंगाओं का जी? नी लागे, मोर तो स्प्रिंग वाला हे। स्प्रिंग वाला हे? हाँ, देख ना। त एला कहाँ लाने हस जी? एला गंगा मैया लाने हँव। गंगा मैया ले? हव। त मोरो बर एक ठा ला देबे तो। एकर कंपनी बंद होगे। कौन से कंपनी हे? ये दिल्ली मॉडल हे। अच्छा। अच्छा, काय काम बर आए रहे कहा? पैसा ल पटा देते कहत रहे। कइसे आदमी हस यार। कोन हे? ते हा, साहब कोन हे? ते हा। त पैसा मैं पटा दूँ, ते पटाबे? मैं हाथ पटाहूँ कहा तो कइसे सुनता जी? अच्छा, उसने कहे? हैं? त एक काम कर यार। कइसे? ते सुत उठ के काली आबे, अभी मोर करा समय नहीं हे। ये साहब, ओतका झन के गाड़ी मोटर ला कोन दिही? 3.75 झन आए हन। के झन आए हो? 3.75। कइसे आदमी हस यार। भगवान कसम। एक तो तीन का नहीं, चार का। नहीं, 3.75। कइसे 3.75 झन? दू तीन झन सियान हन। हाँ। अउ एक झन अतकी बड़े। त वो नहीं हो मैं से? हाँ, त वो पौने में हे ना। अच्छा, त एक काम कर यार, काली सुबह ला आ जाबे ना यार। नहीं आ सकों साहब, तोर हाथ पाँव मोड़ ला जोड़ लेते हैं। ओह, मैं तोर हाथ पाँव मैं जोड़त हँव भाई। अच्छा, हाँ, त सुन ना। हाँ। फेर ब्याज बट्टा समेत लहूँ सब ला। हाँ, कोन लिही, कोन दिही, भगवान मालिक हे आज। मोर हिसाब किताब के कापी लिकर राखे रहे रे। अच्छा, तोर का नाम हे जी? यहाँ दे। तोर का नाम हे? यहाँ दे। अरे यार, तोर का नाम हवे? यहाँ दे कथों जी। यहाँ दे? हाँ। मैं का यहाँ दे कहाथे, कहाथों मैं? तीन घांव होगे कहात। अउ तोर पिताजी का नाम हे जी? वहा दे। अरे यार, तोर बाबूजी का नाम हे? वहा दे। अरे तोर फादर के? वहा दे। वहा दे। हाँ। वही ला एक बार नहीं बोलते जी। तीन घांव बोले, तीन घांव। तोर नाम यहाँ दे। हाँ। तोर बाबू के नाम वहा दे। वहा दे। अउ तोर माँ का नाम हे जी? ओकर का काम हे जी? नहीं गा, का नाम हे कहाथों? नहीं त हमर दई के नाम ला कते करा लिखबे? नहीं गा, अब दुनो झन के नाम ला जान डरे। हाँ। त तोर माता का नाम हे कहाथों? महादेव। कते रामायण वाला मन एकर मन के नाम ला धरे होही कथों। हम जानन नहीं भाई, लइका रहे हन, हमर दई ददा मन धरिन हे। यहाँ दे, वहाँ दे, महादेव। हाँ, हमर दई ददा ल देखे हस? कोन हरे जी? अर्धनागेश्वर हरे, आधा म हमर दई चटके हे, आधा म ददा। अच्छा। हाँ। वही हरे? दोनों झन से चिपके। अच्छा, अर्धनागेश्वर भगवान। हाँ। ले चल, चल तोर नाम ला खोजत। ले खोज साहब, मैं तोर नाम ला खोजत हूँ। चल रे कैमरा। देख साहब। या, ये का हे जी? कैमरा हे, नवा उतरे। या तो कौन सा मॉडल के हे? ये हे। हाँ? ये काय मॉडल कथे, अभी उतरे हे, चाइना। अच्छा, चाइना मॉडल। हाँ। काय दिखत हे? तहूँ कतके बर मोर फोटो ल खींच के राख ले हस जी। चिन्ह डारे साहब। त मोर फोटो नहीं चिन्ह यार। तोरे? त मोर नहीं होय त का करे? बने चिन्हथस साहब। अच्छा, एक कन अउ देखबे, घुमात कैमरा ला। या। देख। ये काकर काकर फोटो ल देखत हस जी? देख ना, बने चिन्ह ना। कोन टूरी के फोटो हरे कथों? हाँ, हाँ, वो दे। अच्छा, ये राधा हरे का जी? या, बने चिन्ह डारथस साहब। वो का हे, मोर ड्यूटी लगे रहिस ना। हाँ, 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 हाँ। आना जाना करत रहिस। अच्छा, तुँहर घर? हमर घर नहीं गा, हाँ। रस्ता में आत जात रहिस। हाँ, एक कन अउ देखबे, एक घुमात हों कैमरा ला। देख। कइसे? वो दे का, कोन टूरी के पप्पी लेत हस? ए दे जी। हाँ। आजकल मोबाइल अउ कंप्यूटर के जमाना हे। हाँ, त कुर्सी में बइठ के गोठिया न। अलग-अलग फोटो ना एक साथ जुड़ जाथे। अच्छा, हमर दई वहाँ कर रही, हमर ददा संग में जुड़ जाथे। हाँ। अरे दादा रे। फोटो में भाई। हाँ। हाँ। त ई ले टूरी हे ना साहब। हाँ। बाबू लइका होय हे। त बने करिस, त मोला काबर बतात हस जी? त कोन ला बताहूँ? बड़ा विचित्र आदमी हस तैं हा। कइसे? ते ओकर घर के मन ला बता, ओकर परिवार ला बता, दुनिया ला बता। ओकर दई ल बताएं, ओकर ददा ल बताएं, ओकर गोबाहरी ल बताएं, ओकर घर नौकर रहिस तेला बताएं। अब तोला बतात हँव। मोला काबर बतात हस? मोला काबर बतात हस? तोला काबर नइ बताहूँ? काबर बताबे, काय? ते कइसे ये करके आ गे इहाँ? कइसे गोठियाथस जी? काय, सफा बता ना। नहीं गा, ते कइसे उहाँ बने चलत रहिस, तेला तबादली करा दे कहा। वाह, हमर मर्जी जी, हम कोनो कर भी जाके नौकरी कर सकते। अच्छा, बइठ, तोरे मर्जी से महूँ मर्जी बतात हँव। ये टूरी बाबू लइका होय साहब, अब एकर सेती तोला बतात हँव, ते नइ पतियात हस। काय सबूत हे, बता ना गा। या, ये काय? चालू करे के पहिली। अच्छा। 1 बजे न, 2 बजे न, 3 बजे आ जाबे, ए मोरे प्यारा राजू। इसने में सबो ल जानथे का कथों? अउ सुना, अउ सुनाओ। ये गाना अउ सुनाबे, ले सुना। वाला धुरिया म राख रे भाई। मोरे धमतरी वाली काजल, अउ तोर मया में हो गया मैं पागल। किचिड़, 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 किचिड़। त तेला कति करा सुने जी? बइठ न बतात हँव, बहुत गहरा पानी में। ले बता। ओ टूरी हा मोर ममा के बेटी हे। कोन हा? राधा। अच्छा, हाँ। ओकर बर सगा गे रहेंव। हाँ। वो मोला रेमटहा, चिपराहा, घुनघुटहा, घेनघटहा कहि कुहा के पसंद नइ करिस। हाँ। ओकर गरवा गाय चरात रहेंव। हाँ। अउ बेस रहेंव, तरिया म बुड़ो दे रहेंव। हाँ। अउ ओतके बेरा तहाने हाँ। तुमन चल दे, गुंडा आगे। हाँ, हाँ। त हमें बेसरम के फूल में चघेंव। हाँ। अउ तुँहर मन के फोटो ल खींचेंव। अब बेसरम के फूल में चघ के? माँ कसम, अतका वजन ला सहि गे ओहा। अब बता साहब। त मतलब ते सबो ल जानथस? हाँ, तोर नौकरी खा दूँ। अब कइसे करँव यार? अउ राधा कहाँ हे? इहें, लइका घला इहें। ई गाँव में? हाँ, ई मुहटी में बइठारे हँव। कइसे ढांक के राखों यार, मोर घर तो झंपाई हे। तब वही दिन नइ सोचते यार, कइसे ढंग के ला प्यार करों, मोर घर तो हमर दाई हे कि। वाह। अब कइसे करबो जी, फंस गेंव यार। हाँ, फंस गे त फंसेच रह। मोर तो दिमागे नइ काम करत, कइसे हमर तो काम करत हे यार, का कमी होत हमला पूछ। कइसे करँव का, तेकर ले एक काम करबे का जी? कइसे? ते गे रहे राधा बर सगा। हाँ। तिही राख लेते, अरे जो भी पइसा कौड़ी लागे मैं दूहूँ यार। तब ओला मैं काय करहूँ? कइसे? सेकंड हैंड मॉडल ला। मोर ला देखबे नहीं साहब। या, तोरो बिहाव होगे जी? अरे ब्यूटीफुल, ब्यूटीफुल। कोन ला मांगे जी? उकर गोभारिन ला। या। बता, अब कइसे करना हे तेला? अब कइसे कर, मोर तो का दिमाग का काम नइ करत हे अभी। हाँ, हमर करत हे। त ले कहीं बताबे त मोर समझ। मानबे तब तो। अरे बता ना भाई। अब देख। हाँ। एला छोड़हूँ ना, हाँ। त पहिली अभी ना नवा लेवा के लाने हँव, माँ कसम 4 नइ बजे रहिस। हाँ। अब वो आके हमर घर खुसर गे। अच्छा। हाँ, हनीमून नइ गेंव मैं। तहान? तहान अउ का, मोर पूरा काम बूता बिगड़ेच। ले रे भइया, बना लेबे, लेकिन मोरो ल बनाबे तब बनही। तब वो दिन ह अउ थोरे आही, बीत गे ते दिन ह। कइसे करों यार, बता ना। अब ते एक काम कर साहब, जीना हे त, माहौल जीना हे त। हाँ, ले बता ना जी। ते मोला सुपारी दे दे। कइसे करबे तहान? वो तो लइका ल ओ दे, राजिम के नदिया म किची किची काट दूँ। वाह। माँ कसम। वो मर्डर कर देबे? वो कई मर्डर करे होते हैं। के ठन मर्डर कर दे रहे? सात मर्डर करे। अच्छा। हाँ। काकर काकर जी? तीन ठन लइका हे, चार ठन ओकर दई मन हरे। पर भारी मर्डर करे हस कस लागथे। तालाब भर में मुहिच ला खोजथे गा। अच्छा। मर्डर के काम अइसने त मोला खोजत जाथे। अरे भइया, ओला मर्डर वर्डर झन कर, कन्हो कर लेके छोड़ देबे धुरिया में। ओला छोड़हूँ ना साहब, हाँ। त आज हमर घर खुसरे, काली तुँहर घर खुसरे। या। ए काले रे भइया, ते कहीं करस, ते जान ओला। हाँ। लेकिन मैं राख नहीं सकंव, कतका पैसा लाही तेला बता। देख, 45,999 रुपया 35 पैसा गांव के मन दे। हाँ। हाँ, अउ जइसे लइका ल होइस हे टूरी हा, हाँ। अउ ओकर दूध नहीं आइस। हाँ। 12,000 के दूध ले हंव। पी डारिस लइका? पियत हे गा। अच्छा, हाँ। अब ये दे दू ठन मडर हे। लइका मन के कतका लेबे जी? अभी लइका के मडर बढ़ गे हे। नहीं त ले। एके ठन के 7 लाख होत हे। अरे बाबा रे। फेर तोर बर सस्ता लगा दूं दोनों बर। ले, ले, ले भैया, कतको पैसा लगे, सबो करके इकट्ठा बता। 10,99,909 रुपया लागे। कम नहीं बने? हाँ, हाँ, दू ठन मडर हे साहब। ले रे भैया, मैं देत हंव, लेकिन ते कहीं करस अउ राधा वाधा ल इहां ले दे भैया, हमर गांव से। अउ का करे आही हे? मैं देत हंव पैसा ला। आओ। ये दे, जेकर अक्कल तेकर मइके म लइका। 10,99,909। का? 10,99,909। कहाँ गे जी? ओए। ये तो स्टेट बैंक के चेक काट के दे दे हंव। 10,99,909 रुपया। हाँ, देख भाई, मैं पढ़े लिखे नहीं हंव। बढ़ोन देखा ले, सुन ना। अउ हमर घर झन आबे। अउ का करे आहूं जी? हाँ, हमर बाई सुनही नहीं। नहीं लागे। फेर भाई के हो जाही। हाँ, तो एके दिन अउ जीत हन बस। अरे अनन्या। काय जी? अरे काय पहिनबे, कामे घूमबे, का चले हुल तोर बारे? 10 लाख आई? 99,909। देख ना काय हे? चेक हे वो। कते बैंक के? स्टेट बैंक के। कतका हे? 10,99,909। हाँ, काय पहिनबे? ये कहाँ के पा गेस ते? अबे हवाई जहाज में 3 दिन घूमबो अभी। दिल्ली लेगहूं तोला। ते कहाँ पा गे दई? सुपारी ले हंव। त कतका सुपारी ले खा के मरबे। अबे ते नहीं समझस ओला। अइसे धर। लइका लान अउ। चाकू ल दे। चल रे लइका, अब तोर मरे के बेरा आ गे। अरे ना। जल्दी नहीं कटाए नोनी हो, तुमन ला का हे। चल रे लइका, मरे बर तैयार हो जा। तोर आखिरी ख्वाहिश, तोर दई के दूधू पीबे? नहीं का। अब ए अनन्या, दुरिहा में रबे रे, खून छटकही। चल रे लइका, मरे बर तैयार। अरे। अबे, अरे अनन्या। का हो गे? लइका ल देबे? लइका का मार डरबे? अरे 10,99,909 देबे लइका ला? नहीं दों मैं हा। अरे दे नहीं साले, देबे? नहीं दों। 10,99,909 दे लइका ला। 10,99,909। अरे टूरी राधा। ए, का होगे गा? मरे बर तैयार हो जा। ये ते कइसे गोठियाथे गा तों? सुपारी ले हंव। सुपारी ले कइसे का खा के मरबे गा? अरे तोला मारहूं तोला। मोला काबर मारबे? हैं? मोला काबर मारबे? 10 लाख। ये ते? 99,000। कहाँ पागे गा ओतका कन पैसा ला? सुपारी ले हंव टूरी मारे बर तोला। आई? तोर आखिरी ख्वाहिश। ते का खवाबे गा? लॉलीपॉप चुचरबे। चल हट गा। ते कइसे होगे हस का थोड़ी 10 लाख मारे बर तैयार हो जा, 10 लाख। ये कइसे कराथे वो? 99,000। हाँ। 909 रे देबे। अरे, अबे अनन्या, साले भोंग दूं तोला। एकरे करे बनाने हस। ते काबर छोड़ाथस बे? 10,99,000। नहीं मार जी, लइका ला पाप लगथे जी। अरे कान पाप बे। 10 लाख फोकट में 99,000 दे लइका ल दे। नहीं दों मैं। काबर? काबर नहीं देस? इसने करे बनाने हस। हाँ, काटूंगा। काहे 10 लाख दिखा तो? हैं? काहे 10 लाख दिखा तो? अरे 10,99,000। कहाँ हे 10 लाख? धरा देव ते करे रे। 10,99,909 रुपया। पलट गे ओझा। अब बोल ना। काला बोलहूँ, थोथरा होगे। चाकू भोथरा होगे का? हाँ, चाकू भोथरा होगे। हाँ, धरा दे पैसा ल तेकर। ओतका पैसा धर के जाहूँ थाना में। हाँ। 5000 पटाहूँ, तुरंत धर के तुरंत लेग जाही तोला। कोन पुलिस वाला रे? मंद गांजा ल नी पकड़त हे, मडन ला पकड़ही। ये पाटन के आही गा, एदे नजदीक पड़ही। का? ये पुलिस वाला मन सब मोला डर्राथे, कतल वाला हे कहिके। तोला डर्राही? हाँ। ओतका पैसा में नहीं जी। हाँ। आले आले डौका जी। हैं? ओतका पैसा में आले आले डौका। अरे बना के देखा रे। ओदे बइठे दे चश्मा वाले। जाके ये दे। काट डारहूँ साले। मोर रहत ले दूसरे ल बनाबे रे। ओदे बइठे वही दाऊ। बना के देखा माँ कसम। ना काटों साले। काट डारिहूँ। 5-5 हजार में कतका डौका बना डारहूँ मैं। बना के देखा। वो देख, वो दे दे। कोन हा? तो स्वीकार करही ता भोस देहूँ। तरी बितरा बनास ला साहब हा करे हावे। काय? तरी गलती साहब हा करे हे। हाँ। अउ हमला बिलई कुकुर कस कुदावत हवस। बने कथस तहूँ रे। अउ डौकी डौका घर में खुश रहे ओमन हा। आनंद लेथे। त उही ले चाकू ल धर अउ जाके ओकरे मर्डर कर देना। बने दिमाग वाली अस रे, या ननिया, माँ कसम मोर सुवारी अस ना। तोला कइसे लागथे? त कइसे करों? जा ना, उही चाकू ल धर के मर्डर कर देबे ओकरे डहन। ले दे लइका ला। चलो। तिल गुर खाहू आओ। चल टूरी राधा। चल गा। तुमन इकर रहा साहब। या, ये फेर काबर आ गे यार? अमानत ला पहुंचाए आए हंव। का हे तेमा? तोर लइका ला ये दे। वाह, ये कइसे मोर लइका हे जी? एकर नाक ला देख, नाक ला देख। कइसे होगे? एकदम सेम टू आय। वाह, नाक ह नाक असन नइ दिखही जी। तब ददा के चिन्हा कहाँ जाही? त तेला इहाँ काबर लाने हस? तोला राखही कहिके लाने हंव। बड़ा विचित्र आदमी हे जी। का चिपित्र? वाह। नइ राखों कहिके 10-10 लाख रुपया देहूं तोला भी। कोन ला दे हस? तोला जी। कोन गवाही? या। बड़ा विचित्र आदमी हस यार। विचित्र आदमी हस। अभी 2 घंटा पहले आय रहे। कोन आय रहिस? ते हा। कोन गवाही? बलाओं हमर घर के ला। बला ना गा। हाँ, विचित्र आदमी हस ते हा। ते हा विचित्र आदमी हस। तोला सोज राखे लागे। काला? लइका ला। तोला पैसा देहूं नहीं। कोन गवाही? नहीं, तोला पैसा देहूं नहीं। पैसा देथे ना, त चार झन आदमी ल बलाथे, ओकर आघू म देथे, ते को देख पैसा ल दे देबे। या। हाँ, ढंग के बड़ा आदमी ते हरस, तोर नौकरी ल खा दूं, का समझथस? अच्छा। हाँ। त महूं नइ राखों, जा लइका। अभी एक फोन करहूं ने, हाँ। सस्पेंड हो जाबे। अच्छा। त महूं नइ राखों लइका ल, जा। काला, तोला राखेच लागही। हाँ, नइ राखों। राखबे। जा, जो करबे करबे, थाना जाबे। हाँ। थाना जा, कोर्ट जा, कचहरी जा, दुनिया जा। अरे अनन्या। काय जी? आई, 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 आई। ध्यान दे था लइका ला। ओला लान अउ। अरे आथे तब अंधे रे। ये दे धर। साहब। अरे यार, तोला बोल देंव ना एक बार, नइ राखों, मतलब नइ राखों। नीच राखस। नइ राखों, जा। नीच राखस। नइ राखों। राखों, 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 राखों। के घांव होगे? राखों, राखों। राखों दादा। 3 महीना के मोर बूता बिगड़े। नहीं राखों अब। राखों मालिक। कुर्सी उर्सी लगवा, साहब आहे। हाँ, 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 लगवात हूँ। उल पहले नहीं बताते जी। के घांव होगे? नहीं, नहीं, राखों, राखों। अरे राधा। ए, का होगे जी? राधा कथों जी, आभा। ए कनऊ। ए कोट ला दे, मोला जाड़ लागत। काला जी? कोट ला। इला? हव। अनन्या, कोट ला पहिरा रे मोला। एला घर में पहिनहूं। अउ कहीं लागी? पैंट ला दे। काला? ओकर संग में मैचिंग नहीं होथे, पैंट ला दे। वो। त एकर संग कइसे पहिनहूं? तोर बर नावा ले दूं दादा, काली पाटन में। अइसे? हाँ। ले ठीक हे, पहिरा दे त साहब एला। अबे छू मत, दूसर के डउका हे। पानी वानी भेज साहब। साहब। ए, जा ना जी, सगा हे। सगा हे जी। अउ सुन ना। हाँ जी। ओ छोकरा पिला धुरिया म रबे। हाँ जी। या। आई, पाँव परत हँव। कइसे भियां पाँव परथस टूरी? आई? मैं तोर सरहज भाई हरों, नइ चिन्हत हस रे? आई, भाई हरस गा? ता? आई, पाँव परत हँव भाई। माँ कसम खुशी रह नोनी, भगवान बेटा नइ दिस फेर। अउ सगा हे। आई, अउ सगा हे? हाँ, 2.75 झन। आई, पाँव परत हँव दीदी। खुशी रह बहिनी। पाँव परत हँव दीदी। आई, खुशी रह बहिनी, खुशी रह या। धर ना या मोर लइका ला। आई, दे ना या। ए दई, कतना सुग्घर लइका हे वो। कभू नइ देखे रहे रे। एकदम फुक फुक ले पर्रा हे बहिनी, देखा नहीं दिया। ए दई, कतना सुंदर हे या लइका हा। ए जी। का होगे जी? आ तो जी। का ए? देख ना जी, लइका कतना सुंदर हे ना, एकदम गोरा हे। ओहो, भारी सुंदर हे ना। हाँ जी। तेकर ले एक काम करबो का जी? का काम जी? अब देख ना, हमर घर तो लोग लइका नइ हे। हाँ। त लइका राख लेबो का कहत रहे। हाय, ए लइका राखबो जी, तने एखर दाई, एखर ददा घलो आबो कही। नहीं का, दू चार दिन नइ रही। ओकर ददा नइ हे वो। नइ बने जी, वइसने हाँ। राख लेथन, अब्बड़ सुंदर कथस तेकर से। राखो त, राखो त कामे चाही नोनी। काय काम करना? का काम? अभी हरथे 3 लीटर दूध देथे सोसाइटी लेगहू। नइ राखन जी। नइ राखन? नहीं जी, तने रखबो त एखर दाई, ओखर ददा घलो आहूँ कही। कइसे बताओं कथों मैं एला? बता न बाबू, पाँव पर ले। वाह, त अपन घर वाले के पाँव परहूँ? महतारी के हम रोज परथन। रोज परथन? भगवान कसम। कइसे जी? इहाँ ले जाबे ना नाच के, तहन अइसे करत हँव। त मैं ओला हरो हरो देवी पाँव परत हँव, वइसे कथों तहन खुश होथे। तुम्हर घर के ला? हाँ। अच्छा। ता जी। अपन बाई के पाँव कइसे परहूँ यार? या त हमर अनपन के जोड़ी त कइसे नइ परबो? वाह, ते परत रह भाई। हाँ, अउ कहीं लत नइ कहास अइसे नइ करन कहिके। कइसे बताओं कस लागथे जी? कइसे? ओला कइसे बताओं मोर लइका हरे? ये दे साहब, हाँ। अब कतेक, अब डउका लोग होके डर्राथस यार। त कइसे करों, गलती माँ कसम, हमर डउकी ले चाय चाय देथों, त रहूँ जोड़ी, रहूँ जोड़ी कथे। अब गलती त मैं करे हँव जी। हाँ। कइसे ढंग के ओला? ले बता साहब, कइसे करबे? ले ना, कते ही बता दे। नोनी। का होगे? लइका ल कहाँ कर देव? आई, वहाँ दीदी धरे हे। ये लइका हे ना? हाँ। ये लइका हे ना? आई, बने बता न गा, ये लइका, लइका किथस दई? वो तो बतात हँव। हाँ? साहब के लइका हे। का के हे? साहब के। साहब के लइका हे? भगवान कसम हो। चल गा। दाई के नइ ठगत हँव। ईमान से। पूछँव मैं साहब ला? पूछ ले ना। ए जी। एक कन आत हँव, ऑफिस ले फोन आए हे, बड़े साहब आ गे हे कहाथे, तुरंत आत हँव। अरे बड़े साहब तो इहाँ बइठे हे रे। सुन तो, एती आबे दुनिया से बता तो मैं। अरे इमरजेंसी बड़े साहब आए हे। वो तोर ऑफिस ना रहन दे, एती आबे चल। वो दिल्ली से आए हे वो। चल एती आ। कइसे ढंग के माईलोगिन ए कथों? त बड़े साहब तो इहाँ बइठे हे, कथे साहब कर मिलबे ते। का कहथे भइया, सही बात हे? काय कथस जी? कहत बाबू लइका ला तोरे हे, अइसे। कइसे करों, बता देव का? अब का, कइसे करबे? ओतका बेरा नइ सोचे। अब कइसे करों, गलती होगे। वही तो, गलती इंसान करथे ना, त कतका बड़े ओकर दुख होथे, तेकर परिणाम ला देखे हस। पाँव पर बता। ए राधा। का होगे जी? ए राधा कथों गा। आभा। आभा के हो। का होगे? काय? अब आज नहीं त काली तोला बताएच लागही जी। हाँ। अब बात अइसन हे। हाँ। अब ते जानत हस, अरे तोर से दुरिहा रहे हँव 5 साल ले, हाँ। अब व्यवस्थापक ड्यूटी हरे, इतना काम हो व्यवस्थापक ड्यूटी में ना, हलाकान लाग जाय जी। हाँ। ना मोला काम करे के समय रहय, ना मोला खाना बनाए के समय रहय जी। हाँ। त वो दे। त एक झन रंधइया राखे रहे हँव। हाँ। त जो लइका हे ना, मोरे डहर के। आई, का के हे? मोरे लइका हे। तभे कहाँ बहिनी, हम अगर साहब ना फोन लगाओं ता, हैं? बिजी, बिजी, बिजी रहा, ये काम करत हँव जी, वो काम करत हँव, पुट ले फोन ना काट देवे। तभे तिही करन कहते हैं, वो 5 साल छोड़ के मोला। कइसे करबे जी, गलती होगे। अरे पगली, त मोला जो भी सजा देबे, मोला मंजूर हे। अब मैं तो घर रहिबे नहीं करँव जी, मैं अपन मइके जात हँव, जा। अरे अब कइसे करँव जी, बता ना। अब गलती कर दे रे भाई, मैं तोला माफी मांगत हँव। ते मोला जो भी सजा देबे, मैं रहिबे नहीं करँव तोर घर में जी, अपन मइके जात हँव। अरे अब ते मोला छोड़ के कहाँ जाबे जी? साहब। मैं रहिबे नहीं करँव। ये नोनी। टूरी हें हें भर कहाथे, एक ठा आँसू नी निकलत। चुप ना हो, चुप ना, मैं बता तोला। हाँ। ते बिहा होके साहब बर आए त तोर दाई ददा कइसे किहिस? कइसे किहिस? मरे निकलबे बेटी वो घर ले, लेकिन जिंदा मत निकलबे किहिस, त तोर दाई घर जाके कइसे करबे? गलती तोरे हे नोनी। कइसे गलती हे कना? कइसे भइया? कइसे भइया? साहब लानिस त ते साहब के पूछी कथों। संगे संग नी चल दे रहिते। वो लइका ल वो होय हे, तेला ते होय रहिते। सिरतोन काहथस भैया ते ह। हाँ, चुप मत रो। अउ घर में रह, अउ ओला दबा के राख, अउ लइका ला ते यशोदा मैया बन जा, ओला देवकी बना दे, अउ सुंदर ये घर में तुमन रहा। हाँ भैया, ते सिरतोन काहथस भैया। हाँ। ए, सुनत हस जी? हाँ जी। देख ना, हमर घर अभी तक लोग लइका नहीं है जी। हाँ जी। अउ दूनों बहिनी एक जगह रहू, दूनों बहिनी समझ के जी, कइसे करबे? हाँ जी। ले त। ले दाई, हमन दोनों बहिनी मिल के लइका ला एक ठन अउ बात रहि गे साहब। पालबो, एक ठन अउ बात रहि गे। का हा जी? तोर बर बिहा हो गे हे, हाँ। अउ हमर राधा के नी होय हे। हाँ। त अब तोर सुवारी घला हो गे। हाँ। त हमर बहिनी कुंवारी थोरे में लइका रही जी, तेकर ले जयमाला शादी कर दूं कहत हे। अइसे? ई करा। त करेच लागही। हाँ, त कइसे कुंवारी राखहूं मोर बहिनी ला? अल्लाह यार भाई, चल ठीक। ए अनन्या, जा तो हार ला लानबे। एती आ। ए करा खड़े हो, बीच में, बीच में। एकर हो गे हे, एकर नहीं होय हे। हाँ। ला रे जल्दी रे, जयमाला शादी करहूं, तहन घर जाबो। अनन्या। आत हों जी। लान। एला एक ठन लागथे। राहत मास्टर, एला अइसे गुलदस्ता दे दे। धर राधा, तोर गोसइया पसंद करत हे। धन्यवाद। हाँ, अब एला ते पहिरा दे। एला ते पहिरा दे। ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमः। राधा हरि ओम भगवान मंगलम गणो ज्योतम जांग जोड़म पिंडालम हेंड फेंड हे ठे। खुशी रह नोनी, खुशी रह भैया। अउ तें नी पाँव परे, सोर परही। साहब के नी लागे। ले, नी लागे जी। अइसे? हाँ। हाँ, ले ठीक हे साहब, अब तोर घर बस गे भैया, अब हमर काम बूता बिगड़े हे। त कहाँ जात हस जी? हमर घर जात हन भैया। त सुन ना, अतका धुरिहा संग दे हस, त संगे संग हमर दे गुड्डू के छट्ठी ल कर देते न, का कहत रहे हों? त छट्ठी ल करबे त मोर करा टाइम नहीं हे ना। ले ला जी, मैं तो व्यवस्था करहूँ यार। अरे ते व्यवस्था करबे, लेकिन हमर विधायक मानही त। काय खाबे, काय पीबे? वो सब बनही, लेकिन हमर विधायक नहीं मानत। ले ना वो, एक दिन ला अउ रुक जा तो छट्ठी के दिन ला। सुनत हस साहेब? हाँ। हमर घर के पीथे खाथे नहीं। हाँ। तहाँ सगा मन मारे बर कूदथे। तब पीबे झन। हाँ। खा लेबे। तब पचही का में? का के पानी पी लेबे? ले बन जाही। ले ना भैया, एक ही दिन के हाँ, बनाहूँ बहिनी। ले बता। त सुन ना जी। हाँ। मैं थोड़ा ऑफिस कोत ले आत हूँ। हाँ। मोर एक ठन काम कर दे रहते। काय? हमर सास ससुर लेकिन फोन करके बलाय रहते छट्ठी में। ओकर बात भर झन करते। आवा जी। साले ममा हो के मोला दू कोड़ा मारे। त भांचा भांचा ल मारही जी। हाँ, ओला मुतरी कीरा चाबही। त सुन ना। हाँ। त एक काम कर, एक गाँव के मन पूरा झार झार नेवत दे हाँ। कि राजू साहब बर छट्ठी के निमंत्रण हे, जो खाही जो पीही फुल। जो खाही जो पीही। फुल। अच्छा, मैं नेवता अउ सुन ना, अब एकर रामायण वाला मन फिकर चल देबे। रामायण नहीं लगान गा। त काय करबो जी? नाचा लगाहूँ का कहा? नाचा लगाबो? हाँ, दोनों हे। त कतिहा के लगाबो? वो एक खेत पेटही मया के संदेश कोलदा गबौद ला। अइसे? हाँ? ले लगा ले रे भाई। ले ठीक हे। सुनो, सुनो, गांव के दाई हो, दीदी हो, मौसी हो, मौसा हो, भांटो हो, दीदी हो, भांची हो, राजू साहब घर छट्ठी के नेवता हे। कुकरी वाला बर कुकरी, मांद वाला बर मांद, बोकरा वाला बर बोकरा, चिंगरी वाला बर चिंगरी, सब चीज तैयार हे। तुंहर घर खाहू झन, ना हमर घर आहू झन हो। रहा, रहा, दादा, रहा। का होगे? ये तो मोला बीच खोल मार खवाबे। कइसे जी? तुंहर घर खाहू झन कथस, अउ ओतको में हमर घर आहू झन। या, गलती हो गे रिहिस वो। सब झन नेवता में आहू हे। कइसे भांचा? हाँ, ठीक हे। अउ रामायण वाला भैया हो, रामायण नहीं पढ़ाहूँ मैं। कइसे? नाचा लगाहूँ। नाचा लगाबे? हाँ, साहब घर के बात। नामकरण कहाँ से होही? हैं? नामकरण नहीं करास गा लइका के का? नामकरण ला हमन धर डारबो। धर डारहू? बहुत जरूरी। ले रामायण लगाहूँ। त कइसे कहाथस? रामायण में कतका लुहू? 10,000 दे दे भैया। रामायण वाला मन तो सब फ्री में जाथे जी, तुमन कइसे पइसा लेथो? आजकल नहीं चले। अइसे? कम से कम भैया गाड़ी के ला देच लागही ना। अच्छा, कतका लागही? 10,000 तो कहेंव गा। 10,000 त बड़ महंगा कथा जी। त कइसे? बहुत दूर हे भैया। अइसे कर। हाँ। 25,000 रुपया दूहूँ। हाँ। आहू तुमन ह। के तारीख बर हे? 45 तारीख बर। ये नया कैलेंडर होही? हाँ, हम लेके लाने हन अभी। अइसे? हाँ, वो लगे। ठीक हे भैया, आत हन। तोर कैलेंडर पुराना हो गे। नहीं, हो गे। ले त ठीक हे। हाँ। खा पी के आहू। हैं? तुंहर घर ले खा लिहू, पी लिहू तब। ले चल, ठीक हे भैया। ले, ठीक हे। हाँ। साहब, मैं मुंगेड़ी वाला कर जावत हूँ, ते जाबे। का कहे? मुंगेड़ी वाला कर जावत हूँ, ते जाबे। मैं जात हूँ ना भैया। ले जा। भैया, सुनत हस गा? ओए। देख ना ए लइका के बोरी कइसे फूले फूले असन दिखत हे गा। बड़ा मुश्किल देखा। कइसे ढंग के ले ये लइका के मुर्री फूल गे वो। देख ना भैया, एक कन सेंक देते कथों गा। देखत हों दई हो। लइका ये टूरी होही, अउ सेकवात मोला। तीन तीन झन मई लोगन हो, ते सेकबे? तहूँ नी होय हस लइका त काला जानबे। गए तहूँ नी होय हस। अउ ये होय हे ते त नी जानत। लानो। ए बहिन बेटा, अई नानचिन रेहेंव दाई, घर लीपे सीखेंव वो पोतनी मा। कांटा गड़ गे करेला पान मा, बाजा चुप रे, चुप रे, तोर दाई पियाही, तोर दाई पियाही। रा, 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 रा। चुप, चुप बेटा, चुप रे, चुप रे। हाँ, चेंदरी लान तो यहाँ चिपहा के जात ले पेच पेच मारे हे। लइका के पेट खाली होगे, पाचके हो तो यहाँ गए तरी दहा खुसर गे हे। ये दई, छी रे। ये चेंदरी ल धो देबे। साहब, न्याय साहब, रमायण वाला मन चालू करो जी। आ गे जी, रमायण वाला मन। आज चालू करो साहब। गुड्डू के मौसी आए हे, पलना झुलाए बा। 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 पलना झुलाए बर हो, पैसा धराए बा। पलना झुलाए बर हो, पैसा धराए बा। हे, डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा, डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा, डिग डिगा हो डिगा हो, डिगा डिगा डिगा, डिग डिगा हो डिगा हो, डिगा डिगा डिगा। गुड्डू के बड़े मम्मी आए हे, पलना झुलाए बा। गुड्डू के बड़े मम्मी आए हे, पलना झुलाए बा। गुड्डू के बड़े मम्मी आए हे, पलना झुलाए बा। गुड्डू के बड़े मम्मी आए हे, पलना झुलाए बा। पलना झुलाए बर हो, पैसा धराए बा। पलना झुलाए बर हो, पैसा सजाए बा। ए, डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा, डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा, नहीं चला हो नहीं हो, जमो महिला। या, यहू डहर के सगा मन ला देना जी, तिल गुर लगा। रहा ना, बड़ा कल नेवते हो यहाँ। अइसे? त मुंगेड़ी वाला लोग भेजे लाग जाए। हाँ, ला ना भेजो ना। गुड्डू के पापा आए हे, पलना झुलाए बा। गुड्डू के पापा आए हे, पलना झुलाए बा। गुड्डू के पापा आए हे, पलना झुलाए बा। गुड्डू के पापा आए हे, झुलना झुलाए बा। झुलना झुलाए बर हो, पैसा धराए बा। झुलना झुलाए बर हो, पैसा सजाए बा। हे, डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा, डिग डिगा डिग डिगा हो, डिगा, डिगा, डिगा। डिगा, डिगा, डिगा हो, डिगा, डिगा, डिगा। डिगा, डिगा, डिगा हो, डिगा, डिगा, डिगा। इही हमर मया के संदेश हे बेटी हो। जब तक के माता पिता के कोरा में हो, दाई ददा के घर में हो, मोर बेटी मन से, मोर फूफू मन से, मोर भतीजिन मन से निमंत्रण, आमंत्रण करत हों कि ए टूरी सही मत होहू, अपन दाई ददा के नाम रोशन करहू, अपन माँ बाप के नाम रोशन करहू, अपन गांव के नाम रोशन करहू, हमर भारत देश के नाम ला रोशन करहू बेटी हो। माँ बाप के कोरा में हो तब तक के कोई ला, किसी को गलत कदम उठाना नहीं है। माँ बाप भी अपना सपना सजा करके रखते हैं क्या कि मेरे बेटी को ऐसा विदा करूंगा, ऐसा चीज दूंगा, लेकिन सब नाश हो जाथे। मोर बेटी मन से निवेदन हे, अपन गांव के नाम ला रोशन करहू बेटी हो, अपन दाई ददा के नाम ला रोशन करहू, अपन कुल के राज ला रखहू, हमर भारत देश के नाम ला रोशन करहू बेटी हो। इही हमर मया के संदेश हे। अगर समझ गए हो मोर बेटी मन, ते मोर कलाकार बर थोड़ा ताली बजा दो। शाबाश। बोल घासीदास बाबा की। जय हो। अभी आप मन ला देखात हों काकर से कैसे गलती होए हे। साहब। हाँ भैया। देख भैया, तोर दाई ददा अतका खर्चा करके पढ़ाइस लिखाइस, शादी करिस, हाँ। नौकरी देवाइस, सही बात। अउ तोर पास सब चीज रहते हुए ते अतेक बड़े गलती काम करे हस, त तोर से गलती होइस कि नहीं होइस? अब सबले बड़े गलती मोरो होगे भैया। हाँ, त ये चार गंगा में माफी मांग, अपन गलती ला एहसास कर। ए गांव के छोटे से लेके बड़े तक ला मैं हाथ जोड़ के माफी मांगत हंव। आप मन देखेव कि गम्मत के धार में कतका बड़ गलती करेंव, वतका बड़ गलती आप मन जिंदगी मत करू भैया हो। अपन के पत्नी ला चाहे लाखों कोस में रहव, चाहे नजदीक में रहव, अपन संग में ही लेकर चलू भैया हो। ये चार गंगा मोर गलती के सेती माफी मांगत हंव। राधा। हाँ भैया। देख बेट बहिनी, तोर बाबूजी ह इहाँ के गौंटिया कहत लागे। हाँ। चार झन ओकर आजू बाजू रेंगत रहिस, ओकर सम्मान होत रहिस, ओकर इज्जत करत रहिन हे लोग। हाँ भैया। तोला पढ़ई लिखई में कुछु कमी करिस? नहीं भैया। परवस्ती में कहीं कमी करिस? नहीं। लेकिन ते पढ़ लिख के बेटी तोर बाप के नाम ला, नाक ला कटवा दे बहिनी, त तोर से गलती होइस कि नहीं होइस? हाँ भैया, मोर से बहुत बड़ी गलती होइस हे। ये चार गंगा माफी मांग, अपन गलती ला एहसास कर। सुनत हस भैया, अगर ते मोर सुख दुख में साथ नहीं देतिस, ते दुनिया मोर नाना गति हो जातिस भैया। इसन समाज से पहली ना मैं तोर आशीर्वाद लेना चाहत हूँ। खुशी रह बहिनी। हे दाई ददा भाई बहिनी हो, मैं जैसन गलती करे हूँ ना, वैसन गलती आप मन मत करहू। अउ मोला छोटा सा बच्चा समझ के आप मन माफी दे दूहू। साहबइन। हाँ भैया। ते कैसे अपन डौका ल छोड़ दे रे? वो लेगबे नहीं करिस त कैसे करंव? अरे पूछी ल धर, पूछी का तो संग ला धरबे त लेगी। तोरो से गलती होइस नहीं? हाँ, मोरो से गलती होइस भैया। चार गंगा माफी मांग। देखो दीदी हो, मोरो से गलती होइस हे, मैं अपन साहब सन गे नहीं पाहंव। मोरो से बहुत बड़े गलती होइस हे, मोला अपन गलती बर क्षमा करहू। अनन्या। दाई जी। ते कैसे रेमटहा, चिपरहा, घुनघुटहा ला अपन डौका बनाए कथों गा? आई, बनाइस त बना लेन जी। ऐसे? हाँ। त तोरो से गलती होइस नहीं? होइस हे जी। चार गंगा माफी मांग। हे दाई ददा हो, मैं हा मोर दाई ददा छोड़ के मैं हा भाग के शादी करे हंव, ते मोर से बहुत बड़े गलती होइस हे, ते मैं चार समाज से माफी मांगत। मोर बेटी हो, मोर फूफू हो, मोर महतारी हो, मोर बात ला, मया के संदेश ला याद रखो बेटी हो। कभी माँ बाप के नाक नहीं कटाना है, कभी अपन दाई ददा की इज्जत ला नहीं खोना है, हमर गांव की इज्जत नहीं खोना है। माँ बाप के नाम ला रोशन करना है, भारत देश के नाम ला रोशन करना है। हमर भारत देश के बेटी हो, ये मया के संदेश ला याद रख लूहू बेटी हो। यही हमर मया के संदेश देखात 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 मया ला बांटत आवत हों बेटी हो, याद कर लूहू। बस मोर यही ख्वाहिश है कि मोर बेटी मन, मोर देश के महतारी मन साबुत रहे, ताकि हमर गांव के नाम ला रोशन करे, देश के नाम ला रोशन करे, भारत देश के नाम ला रोशन करे। बोल घासीदास महाराज की जय। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।